साचो यो वांगण थी आओ भाई बटालू वांगण दे त 50,000 गदा 80 रुपए किलो थी वांगणो अरे जलील थियो है एक कुर्बानी गर्मी न थोड़ से चरिया भेणा गर्मिया झोला है 60 जा दे बाबा ही गदा दे बस अब मिला कर ना जी ली जा जी हाले दी बस बटालू भी जाए गदा दे ना विदेश ना बस बस हम जो भी करे जिद छोकन तो तो कुर्बानी हरण भाई वधिक बुछड़ो थी है बुछड़ा बेड़ा तो के मिले तो 60 जो भाजी छा मिलतो है ना जेके कुर्बानी कंदा उहे बेड़ा लगा है ए 60 जा है ना बाकी तो के 60 में सजो रेडी का है जा छड जिद खे छड आई न मिलियो गोश्त ही न मिलियो हाने हिनन नी हंदे मानू वरी खुशामन ते कुर्बानी कन आओ बा तो के पनी भरे रुदा 60 में धाणा जो धाणा काडे व्या धाणा विधि दे पैसा रे हां दे ना आओ बाछो बा रस्तो आ मानू डायण हिन वरी हणन नजर सही है ओ वो बड़ी दारू ना है हाने ना नी दे थाल होता दी हता ते जो आयो हां मोटी हां बैठी हूं दे उठदा ही ना दी हता ते जो रुली रुली असा की छतो करे छजो थी वनो पिया भी भइला नथा वनो भी भइला हे वांगण हे छांदो ती तोखे त माचो गोश्त वठिया वांगण केर खाइंदो इद जे डी मो करवा मो जो सजो दी रुली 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 जरा जरा ते भिटकी कहीं गोश्त जरी दिनी न छड़ो ओ जबर दरन ते प्या छाणे उछलन था कादे मां पांजो कारो मोह क्या सुबह जो निकरियो एक दर ते रुली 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 है कलर किया थियो आ मोह जो एकड़ो वरी शाहपरन सा होयो हेदी बाडी होयस मां जो वाह जो को अमीर मानू आ इहो त दीदो ही दीदो पर लांती पांजे यारन के फोना करे पियो खुशामन ते दे पियो मोहकारो क्या नी जी हाणे या कुर्बानी अगबी कलाक पूरो बीठो मास दरते त मन जरी दे दे ओ जो उछलाया बाहर ओ जरी भी घर खणियो बेईमान हिकड़ो हे अजो की कुर्बानी था कन गरीबन के साईं जो कसम रन जनी न था खणी वने वांगण पानी मां दे उवा तोखे पचाए दे मां कान पचाईंदी मां ये वांगण ॾिसो छाणी थी साईं खणाए न काथे हाफ पीतुम न स्वार भी न वतम साह छिके पियो फालू दियारो बीठो वो भी न वतम मां जो नाराज थी थी हेरे डाके खुदा जो कसम तरे तू खाई त ॾिस न वॾो मज़ो अथसि पोइ हाणे न ॾिनो गोश्त त काॾे मोहकारो कयां मां पंहिंजो वठ बिस्मिल्लाह आहे घर हा मां न पचाईंदी वांगण के हालत आहे अड़े पोइ तूं काॾे मां मोहकारो कयां न घर में इज़त न पाड़े में न शहर में अबो इहा थींदा गुरबत वठ साईं जो ही थी तरे छे न मां न पचाईंदम भो अड़े बोधू वने अम्मा के इलाज क्या हिन सां मां शादी करे फाती आया मासा ते के पाजन सोट के पाजन पैसन वारा होया हिन सुने में फाती आया अची मां छड़ो आलू वांगण पचाए खाओ हेडी अच तू भी